अस्सलाम वालेकुम नेदुग एपिसोड ग मे गेनस देने अल जिम फशन्या मे गेंजे बेसिक लेग गे मूवमेंट द मेरे कोम्मे वर्कआउट फशर्स मे फशने वार्म अप 10 मिनट वार्म अप कुरुमुगे बेणुमकी हार्ट रेट अवस कोल्लदी मस्तक ऑक्सीजन दवर कोल्लदे एंबेगे मेरे मीहक बेणुमकल वार्म अप चूज कोल्लेवेन ट्रेडमिल बास्कल मडु मडु हिंगालेस मडु मडु फुम्मालेस हार्ट रेट स्टेडी को अरण्य रंगलोन कम वर्कआउट में फशने वार्म अप निम्मफ एदोहेग बेणुम को मस्तंग एक्टिवली स्ट्रेच कुरम वेगे एमे दक्कद देन बेसिक लेग एक्टिवेशन ने प्रथम में फशने लेग स्विंगुम ए हिप लूज कोल्लदे वेगे हम फार एंगल बॉडी तेद बैंड ऑफ फा हुरुवायर हिप फ्लेक्स निदू कोल्लन मेचे रंगल कोम साइड का विहीगे देसेट कोम एक्सरसाइज कोमस दम्मे दक्कलने हिप फ्लेक्स स्ट्रेच कोल्लने गोते प्रथम में फशने बिम्मतेग काकू जस्सल मेरे फहत काकू हिप नेय बिमत तेदुकोल्ल कुरिमति फैग काकू इंगिल कोला एबर कोल्ल बैंडन मेरे कुरिमच्च वी फैग आई मच्च नगल पेल्विसम मे कुरिय जस्सलन जस्सलर बांडा मेया मच्च दमालेम बिमुगे मील फैग हिप फ्लेक्स स्ट्रेच वन हाँ मच्च दमाल कुरिय दूकोल्लन अनगेस मच्च दमाल कुरिय दूकोल्लन मेगेस 10 गे 2 सेट्स कोम्मे साइड का देन मे फशने बटरफ्लाई देफे वक्कोल्ल मे उकुलोल्गे मस्त दूकोल्ल देन वेगे अरु इंगिली कोळ दशुग अत्तिला अल्ला एल्बो फैग पुश कोल्ल हम तिरिय मच्च मे पल्स कोल्लन मेगस मे आदने 15 गे 2 सेट्स ओके मैंने मैं फुर्ता में फशा एक्सरसाइज के बॉडी वेट ग स्क्वाट्स अदर गाइडलाइन नकी फुन्नाब कोंडा एवर कब्बे मुग मे अलन अल्ला इंगिली कोळ मे बैंडने 15 डिग्री दूर पॉइंट कोल्ल दे मिहुरिया कसरते कुराರು सबದು ಸಿಸ್ಟಮ್ ಮಾಡಿ ಕಾಕು ಅಳುವಲ್ಲ ಹಣ್ಣು ಬಂದ ಕಾಕು ಅವದಿಸಿನ ದೂ ಕೊಲ್ಲಾಗೆ ಬೇರೆ ಹುಳುವಲ್ಲ ದೆ ಕಾಕುಲು ಮೆದುಗ ಮೇನ್ನ ರೋಂಗ ಬೇರುನ್ ದೇವಣ್ಣ ಎಂಗಿ ಅವದಿಸಿನ ಎಲ್ಲ ಇನ್ವೆಫ ನರೇಗ ಮಾಣೆಕಿ ಮೆಹೆ ಕಾಕು ಮಾಬುಡಕೊಂಡು ಲೆಪ್ಪೆನೆ ನೋಡಿ ಮಾಬುಡಕೊಂಡು ಹೆಂಗೆ ಹುಳುವೇನೆ ದಿಸ್ ಇಸ್ ಟು ಪ್ರೊಟೆಕ್ಟ್ ದ ನೇ ತಿರಿಯ ದೇವಮಗೆ ಕುರಿಂಗ್ ನೇ ಅದಚ್ಚಿ ಇತುರ ಕಾಕು ದೂ ಕೊಲ್ಲನೆ ಕುರಿಯ दूकल्ला कुरियंग आयत दमाला बे मोडिय बार मिलने मिड फुट याम को बूटंग आरंग होरिजन आडो गोंगे नहीं सब ए हिसाब बे मोडिय बार लाफ ता हुळुवम फूकोळ तिरिकोल्लन मेर मी लिबुनि पैरेलल लाइन काकुल फूकोळ एबरफ मे हिसाब देवणेम फूकोळ हारकोल्ल मच्च मेनन काको एक तेदु नोनिस वकिम फूकोळ एतरे बदल मे वी वांट्स कोट अनके स्थिरिय देवगे कोरे काको दूकोफ फूकोळ बेरकोल्ल हम सेम थिंग डाउन 90 डिग्रीज फूकोळ बारला मच्च एतरे मेर मी एक्सरसाइज गामो को मे देनी 12 गे 3 सेट देन बेड मी एवर गिनामिस एदिदन द मी एक्सरसाइज मास्टर वेजस जिम गोन्नन और बैवर मशीन त हम मी सेम मूवमेंट बेणु कर मिसाल को निकोलगे सिन स्क्वाट गे हतर वेरिएशन गे मशीन मेर बॉडी वेट ग 10 फूरी और फसे हम असलो में हो रहा मशीन तक संगा रहा है मेरे स्कोठद रंगलंग हेदुंकंग एगेण गोतकी तिरिग इन्नेर काकुला फैग इंगिलकोಳ ಎನ್ನಂತೆದ ಬಿಮತ್ ದಿಮಾವೆಫ ಕುರಿಂ ಬುಣೆ ಹೆಂ ಕಾಕುಲಗ ಮೆದುಗ ಎನ್ನ ರೋಂಗ ಎಮ್ಮೆ ಬೇರುನ್ ದೇವಣ್ಣೆ ಇಂಗಿಯ ಎನ್ನಣೆ ವೈಡ್ ವಾಗುತ ದಿಮಾವೆಫ ತಿರಿಯ ದಾಣಿ ಕಾಕುಲ ಫೂಕೊಳ ಹಾರಿಜಾಂಟಲಿ ತೆದು ರೋಂಗ ಕ ದಿಮಾ ಒಂದೆ ಅಪ ಬೊಡಿ ಗೆ ಬೆಕ್ ಎನ್ನಣೆ ಕಾಶಿಮಚ್ಚ ಅಪ ಬೆಕ್ಕ ಹಮ ಸೇಮ್ ಆಂಗಲ್ एबिसरक काकुलुग नोने उणगडग मसल हुन्न बाय वेजेय दे कैन स्टार्ट आउट विथ हाफ स्क्वाट्स नोत तंकोले इजी मशीन नेग वेरिएशन दम्मे दक्कद दे कसरत की लंजेस की कुरुमति मेन फय पलमस्ಕೊಂಡಗ ಬೇರೆ ಬಾರ್ ಕೊರ कसरत मी सिंगल लेग स्ट्रेंथ वर्गदको ओवरऑल बैलेंस वर्गदको दे कसरत मैं फुरतम सेटअप पोजीशन दक्कलन
පශානේ අබදස් කකු ජස්සල්ලාගේ පහත ෆෑ ඉන්නම්වානේ හිප්ප කකුල බිමත් එදරඟක වගත පහත ෆෑගේ පෑතිල ඉන්නම්වානේ පුන්නබු කුරිය දෙමිෆ බිම එහා බොඩ බාරනු ලෙවේගත නර කුරිමති ෆෑගේ කකුල ඉංගිලි කොල්ල එදරඟක දිමාවන් මිෆෑ එබ්බසරක බිම කොල්නේ හිල්ලන අබදස් ඉන්නනේ ජස්සන් නර ಫಶರ್ ಬಿಮ್ ಅಡಿಯ ಬಾರ್ಲಾಂಗ್ ಅಬದಿಸ್ಮಿ ಬೇಣಂ ಕೊರ ತಂಕೊಳಕಿ ಶೂಸ್ ಗೆ ನಾಡು ಅಂಡ್ ಮಿಡ್ ಫುಟ್ ಏರಿಯಾ ನಾನು ಮಿದಿಮಾಲಂ ಅಡಿಯ ಬಾರ್ಲಾಮು ಬಿಮ್ಮತಿ ಫ್ಯಾಗ ಪೂಕಳ ಮಡು ಮಡು ಹಿಲ್ಲಲ್ಲಂ ಹಿಲ್ಲ ಲಿಮಿಟ್ ಕಿ ಎಂಕಲ್ಲ ನೀಯ ಎದುರೊಂಗಕ ಮಚ್ಚ ದಿಮಾವಂದೆ ನಾನು ಮಿ ಸಬ್ ದೇವಣೆ ಕುಡಗು ಇಫಟ್ಟಲ್ಲ ಅಣಿಕ ಸಡಿಯ ಬಾರ್ಲ ಕುರಿಯ ದಮಮು ಬಿಮ ತಿರಿಕೊಲ್ಲನ್ ತಿರಿವಾರ ಇನ್ನಮ್ಮಣಿ ಫೆಶಿರು ಮೇ ಬುಣಿ ಗೈಡ್ಲೈನ್ ತಕ ಐಗೊತ मैं लंजेस अदर विस्नंजे है कमकी में अबदस कुरिमच्चा वाफे बार कोरा कसरते अहम वेमा बॉडी वेट अबदस बैंडने कुड़ा को कुरिया लेन कोफ कुरिमति फैमे हैं दामाफ मैं हशिकंड तेदुआ वरक ए वेट ए फोकस वने फाहत फलियन एम मेहमेन मैं इंदलफ दें वरंग इजी या बैंड कोरा डंबल्स कोंडगा बार्स then this is the most easy lunge that we give every easy lunging hadanya adi variation kiyala dena reverse lunges me hadan reverse lunges hadaros funnaba konda dimakof kaku kuriya dukollaf me alalane body kuriya bandaf fahatan eff fahatan alaf abadus bandane ingili kola dimala funnabu genes bimu adiya barlaf kuri kaku kuriya damum fukala tirikollan mer me position gendaf me annane ham huri gotak kuriya අසනික සානෙ ෆාත නර මේද හාදාර විශ්නම්වණ කකු අලුවන් නුහුන්න නෝනේ මච්චන් ඇස් මේකත කකුණ හදන් this is to prevent injuries ඔදකල්ද රිවර්ස් ලන්ජ් kaku kuriya dama mero දැන් මේ දැක්කද දෙක කසරතකි හිප් හින්ජ් කි ගුදුවේ ඔලේ හදායර උණගඩ බාර නොකො ගුදුවේ ඔලෙන් දස්කද එන්නේ බේසික් එක්සර්සයිස් එමෙ මේති ෆෂර් කොම කාල බාර විස්නගේ දැන් ඩම්බල්ස් බාර්ස් නර් බායන් නගන්‍ය විස්නම් මාන කමකි හිෆායර කොණ්ඩා එවරක grip කරු නර් grip කොල්ලෆ ස්ටෑන්ඩින් පොසිෂන් ෆුන්නාබා කොණ්ඩා දිමා කොල්ලෆ කකු දූ කොල්ලන් බා අබදුස් ඉන්නන තීරියන් එල්ලවල්ලෆ මිගත බෑන්දා ඉප්පුම් හම හුරි ගොත පහතම් මේ දාමාලන් එබ්බසරකම් උණගඩ වන් නොකො ඉප්පුම් පහතම් මෙදනේ ගෑක් ගඩක කකුළු හොලක තිරිය හිසබද්දාවරක මෙර බිම බාරලාර ෆොන්නාව බෙල්ලන් කරන්නේ මෙහෙන් ඔෆ් බැලන්ස් උමගේ chance බොඩවන් එහෙම මිඩ් ෆුට්ටම් බිම බාරලාග මේ හොන්නේ පහත දාමාලෆ මේ පොසිෂන් නු ෆූකල බාරලා කුරිය පුෂ් කළන් බොඩි තෙදුව හිසබ අනකස් කකු දූකොෆ් pelvis fata dukalla hip fata anekas kuriya
मेरे मी एक्सरसाइज के में कॉमन कम की मेते हदार मैं हूँ आमुको बुने बैक पेन के वाह का मेरे बैक पेन उन्ना बेफुल विजय मैं फुर्त में स्विस्ने जहे कम की तीरिय दा वरक काशी मच्चा बा पुष्कुर मेरे में हैमस्ट्रिंग दामाला हैमस्ट्रिंग एक्टिवेट मुझे चांस बोर्डवन देन तीरी के इन्नेर माँ बोर्डंग उन्नगंड तेदुकुरुम बर बोर्ड बांडो वक्कल्ला बार लेवे वर बाहटन देन कोमे फरक स्कूरिया पुष्कुरर फूकोला बार लाफ तेदुआ हिसाबु क्लेंच कोल्लंग उन्नमन एरम बुरकट कता देनोन देन मी किया देने बिगिनर्स ग्लूट्स बारला दसको दे एक्सरसाइज मेरे में था आधार फुन्नाबु पाटन दया कैरिग ओशोगलंग इन्नेरु फा हुलवाला इंगल कोलोस बेर कोल्लन पेशुम कुरे में आधार चिके ग्लूट्स एंगेज कोफ बेमुगा इंग अलाला हर कोल्ला मच्च पुश कोल्लन क्लेंच कोगें 1 2 3 होल्ड कोल्ला माडो माडो बेमा दिमाला रिलीज and guess much मेरे में एक्सरसाइज किस में हदनी 12 के 3 सेट